ह्या महामारीक लागून नुस्तेमारप्यांक त्रास जाल्लो आसा। दर्या खवदळिल्ल्यान दर्यांत जी मोडां येतात तांचोय सद्याक तांकां त्रास जाता। त्या खातीर ह्या हंगामात तांकां मातशे त्रास जावपाक लागल्यात म्हूण नुस्तेमारी मंत्री फिलीप नेरी रॉड्रिगीस उलयला। RDX गोवा खातीर पर्वरीच्यान गौतम शिरोडकर। Because workers in government and help. Fishing is not only the trawlers. Fishing includes all traditional, recognized. आणि हे pandemicला लागून जसं त्यांना प्रॉब्लेम झाला वर्करांना ते सस्टेन विथ अवेलेबल फोर्स आणि असे आता दुसरे तुफान येतात त्याचे रफ वेदर असतात ते सगळे कन्सिडर केल्यार हे सीजन मातशे त्रास जातले। पण तुम्ही किती त्यांचा उपाय केला बिकॉज वर्कर्स येना म्हणतात ते वर्कर्स आर रेडी टू कम बट ते काय डिफिकल्टीज जाता तिचे ट्रेनिंग आणि तिचे अरेंजमेंट करपाक बट थोडे गोंयकारांनी केल्लो आसा गोंयकारान अरेंजमेंट केल्लो आसा भायर बसी धाडून त्यांना हाडल्या ओके करून केला ते कित्याक फायनली त्यांची ट्रेड न्हू त्यांची इंडस्ट्री फिशींग इंडस्ट्री ती रजिस्ट्रेशन फी किती घातली तुम्ही एप्लिकेशन कोणा रजिस्टर केला किती आलं चालू आहे इट इज अ कंटिन्युअस प्रोसेस ओके